गोरी प्रेम दीवानी। पैना कर ले, कंघी कर ले, तेल लगाए ले बालों में दाई, नहीं है चटक तोर गालों में हाय। अरे दाऊ, खाना वाना खा लेबे रे, कहना कि आज मैं गाँव जात हूँ ना, बनाए खा लेबे ना। ए, हम ना अइसना घर वाला में खाना वाना हम नहीं खाए करन, हम ना बड़े बड़े होटल में हम खाना खाए करथन। कान खरे? कहला कि नहीं, मोर यूट्यूब में 800 सब्सक्राइबर हैं और मोर फेसबुक में 5000 फॉलोअर्स हैं। अरे, सब्सक्राइबर या फॉलोअर का होथे? यार, तुम का जानो आजकल के आदमी। त आजकल पुरान जमाना के आदमी ना। त आज के बाद ये घर में रहबे तक के जाए। भग तैं रईस घर के आदमी। मैं रईस घर के नोहों मैं, लेकिन मैं घर में नहीं रहा हूँ। से करौं शादी टूरी के बंगला बड़े हे रे। कैसे रे भाई, तोर कहानी कहानी हो गइस हे? अरे कच्छु नहीं यार, मोला ना मोर घर के बाहर निकाल देन। कहानी खरे? अरे रे भाई, मैं कहत रहा, मोर यूट्यूब में 800 सब्सक्राइबर है कहत रहा, और मोर वारी ये फेसबुक में ये 5000 फॉलोअर्स है कहत रहा कि का जाए बाहर निकाल देन। तब सही तो आय रे, फॉलोअर और सब्सक्राइबर कहानी होथे? तू का जाना भोसड़ी के आजकल के आदमी, पहली दूसरी फैला रहा भोसड़ी के। नाम लिखत तक नहीं बने तो तुम फॉलोअर्स ना जानो तुम रे, हाँ? भग यहाँ से। हाँ रे, तुम्हारे जैसे रईस आदमी के साथ बात नहीं कर सकन, भगत हूँ। बन गयो प्रेम रोगी मैं हाँ देख के तोरे नैना। यह यूट्यूबर की जिंदगी।